बेटा के मुंडी का उखड़ी में चूर के हाँ वही मधु मांस में मिलबा तबे सिंता। ठीक छे गुरुदेव। और हे हो हरि सेवक। हाँ महाराज। अगर एक सौ आंसू गिर जाता तो हम तोरा घर में भोजन नहीं करबा। ठीक छे महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छे महाराज, हम जल्दी कह रहे छी गुरुदेव। जल्दी बेटा के मुंडी चूर के ओकर धर तबे अपने सिंता। बैसो गुरुदेव। महाराज हरिनिया। हाँ साथी। अपने जे बेटा के मुंडी चोड़े नहीं छियै ओकरा उखड़ी में कूट के मांस में के मिला दियो तब मांस सीज जेते। हरिनिया जल्दी करियो, गुरु महाराज बहुत गुस्सा भए रहल ये। हरिनिया स्वामी अपने आंख से आंसू नहीं बहाबियो, नहीं तो गुरु महाराज भोजन नहीं करते। हरिनिया अपने जल्दी करियो। हम सोचलिए स्वामी बेटा इस संसार से चल गेल। हरिनिया सत्य के बेला है, सत्य के बेला में अधेड़ नहीं होबो स्वामी। हाँ ठीक है स्वामी, हम लाइव के चुरै छी। हाँ हरिनिया जल्दी से लाइव के दे दियो। हरिनिया ए सत्य के बेला है, जल्दी दियो हरिनिया। ठीक है स्वामी। हाँ जल्दी से ना दे दियो। हरिनिया। हाँ स्वामी। जल्दी करियो हरिनिया, जल्दी करियो, लेट करबे तो गुरु महाराज चेत जेते हरिनिया। स्वामी। हाँ केना के बेटा के मुंडी के आय छुड़बै स्वामी। हरिनिया आई सत्य के चलते राजा हरिश्चंद्र के हाथ देख गेले हरिनिया। अगर सत्य कहले छो हरिनिया, जब बेटा के बंद कर सके छे तो कुटे में कोन भारी बात छे हरिनिया। जल्दी से रस मत दियो। विधाता हो कथी लय अभागिन माँ के जन्म दिल। हरिनिया अगर अपने कान में तो गुरु महाराज भोजन नहीं करते स्वामी। हाँ हरिनिया आए बेटा के पीर रहल छे संसार में, हमरा सन अभागी नहीं दुनिया में आब कोई नहीं ये स्वामी। हरिनिया अपने सारा बात जाने छे हरिनिया, लेकिन फिर भी माथा खराब करे छे। आए आगे माँ आता लिया। और ये हरिणिया। आप हैं कुंदन कुमार यादव, गौतम बाबू, नीतीश यदुवंशी, अभिनंदन मास्टर, गुड्डू भाई, सभी साथियों मिलकर शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनका कहना है कि फूल तो बहुत देखे पर गुलाब जैसा नहीं, मंडली तो बहुत देखे पर आप जैसा नहीं। भाई ये कोई बात नहीं हुआ। हरिणिया। दान कैल दान कैल कई हो दान कैल बाबा धर्म के गाता मैं दान कैल बाबा धर्म के गाता मैं दान कैल। जय बाबू के my नहीं छै, जय बाबू के my नहीं छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै। दूध से भर के मिठाई नहीं छै, दूध से भर के मिठाई नहीं छै, बाके आंचल से भर के रजाई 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 नहीं छै, बाके आ ए हरिणिया। स्वामी। देखियो मान सिझल कि नहीं सिझल? सब जलावन जल गेलो, हाँ। लेकिन बेटा के मांस के तनियो टा फर्क नहीं आबैये। हरिणिया, गुरु महाराज कल मुंडी चोरा के रख लेल सेवक अरे मांस नहीं चाहिए, आप तो मुंडी भी चूड़ के दा दिलिए। ठीक छै, हम पूछै छी गुरु महाराज से। हरिणिया। पुछियो स्वामी। ठीक छै, हम पूछ रहल छियै। हे गुरुदेव। हाँ, हे हो हरि सेवक। महाराज, अपने करे हे हरिदास, बेटा के मुंडी चोरा के अहाँ के हरिणिया राखि लेलक के एहि कारण से मांस नहीं सिझैये, लेकिन हे महाराज, बेटा के मुंडी के कूट के मांस में के दा देलिए हजूर, लेकिन मांस फिर भी नहीं सिझ रहल है गुरुदेव। मांस नहीं सिझलै? नहीं महाराज। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू अपना हरिणिया के ई दहिना पैर जब तक वो चूल्हा में नहीं देब तब तक मधु मांस नहीं सिझता। महाराज, हरिणिया के दहिना टांग डालबै? हे हो हरि सेवक। हाँ महाराज। हरिणिया के दहिना पैर चूल्हा में दिया पड़ता और हे हो हरि सेवक, हाँ महाराज। तोरा दहिना हाथ से लारबा तबे मधु मांस सिझता। महाराज, हमरा लारे पड़ते दहिना हाथ से? दहिना हाथ से। अपने के आदेश चाहिए थे गुरुदेव, हाजिर जल्दी छै। कर हरि सेवक, जल्दी। ठीक छै महाराज, अपने बैसियो। हे मालिक, हे संसार के नर नारी, भगवान से विनती करबै बाबा धर्मराज से, एहन कष्ट भगवान केकरो नहीं दिहो। हे गुरुदेव, महाराज, ठीक छै, अपने बैसियो बाबा। जब सत्य कर लिए बाबा, तो इस संसार से मरे क्या नहीं पड़े। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। अब लगे छै गुरु महाराज तोरा दुआर पर भोजन नहीं कर सकता। नहीं गुरुदेव, एहन वचन नहीं बोलियो गुरुदेव। बहुत जल्दी अपने के भोजन भए जेतै गुरुदेव। हे हो हरि सेवक, जल्दी हाँ, करा महाराज। भोजन। तुरंत अपने के भोजन करा देबै गुरुदेव। अब कोई बोलब नहीं छै गुरुदेव। हाँ, ये कहाँ गेलियै किया न भेलियै? रुनिया हे नीनी या पनो हे दो वरिया पपारलई किया हे हरिनिया किया ओ विधाता केना जीवय हो विधाता लिखा न हो जी। राधा जाना दिस आया हरिया अपनो दुआ रे जी। ए की कहलकै स्वामी? हरिणिया, हे हे हरिणिया, गुरु जावे जाइ छै ता रंग के बात बोलैये। हे हे हरिणिया, गुरुदेव कहलक, हे हरिदास, हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा दियो, आ यहाँ दहिना हाथ से लारियो, मधुमान सीख जेतै। स्वामी। हाँ हरिणिया। जो बेटा संसार से चल गेले स्वामी। हाँ हरिणिया। आब संसार में बच के की करबै? हम लगाबै छी, हम लगाबै। ठीक छै हरिणिया, आ यही अग्नि में जल के दुनू प्राणी भस्म भए जेबै हरिणिया। आगे माता जी, आगे तोहारे सुम राम जागे, आगे पैरा गैया में लागा आबियो। आगे याद वही के दीनामा। मांस सिझल सामी। हाँ हरिणिया लगैया मांस सीज गेलै। सामी। हाँ हरिणिया। बाबा के बैठाबियो सामी। ठीक छै हरिणिया, अपने परोसन लगाबियो, बाबा के तुरंत बैसा लै छै। बैसाबियो सामी। हे हो कहाँ चालिए गेला हक न गुरुजी। हाँ महाराज, अपने आसन ग्रहण करियो बाबा, भोजन बन के तैयार छै गुरुदेव। भोजन भए गेल तैयार? हाँ महाराज। ठीक छै, जल्दी करो हरि। अपने चलियो, आसन ग्रहण करियो बाबा, अपने भोजन कह लियो। ठीक छै, जल्दी करो। महाराज, अपने जल्दी से ना बैठियो, ध्यान धन ना करी लियो। हे हो करिए तनि हतु महात्मा।